قال الملأ الذين استكبروا من قومه لنخرجنك يا شعيب والذين آمنوا معك من قريتنا أو لتعودن في ملتنا قال أولو كنا كارهين उन जी क़ौम जा मुतकब्बिर सरदार चवण लॻा, ऐ शुएब, असां ज़रूर तोखे ऐं तोसां गॾु वारनि मुसलमाननि खे पंहिंजे ॻोठ मां कढी छॾींदासीं, या तूं असांजे दीन में अची वञ। चयईं, छा जेतोणीक असां बेज़ार हुजूं? قد افترينا على الله كذبا إن عدنا في ملتكم بعد إذ نجانا الله منها وما يكون لنا أن نعود فيها إلا أن يشاء الله ربنا وسع ربنا كل شيء علما على الله توكلنا ربنا افتح بيننا وبين قومنا بالحق وأنت خير الفاتحين बेशक पोइ त ज़रूर असां अल्लाह ते कूड़ हणंदासीं, जेकॾहिं इन खां पोइ बि असां तव्हांजे दीन में अचूं, जॾहिं त अल्लाह असांखे इन खां बचायो आहे। ऐं असां मुसलमाननि में कंहिंजो कमु नाहे जो तव्हांजे दीन में अचे, पर ही त असांजो रब अल्लाह घुरे। असांजे रब जो इल्म हर शइ खे मुहीत आहे। असां अल्लाह ते ई भरोसो कयो। ऐं असांजा रब असां में ऐं असांजी क़ौम में हक़ सां फ़ैसिलो फरमाए, ऐं तूं सभिनी खां बहितर फ़ैसिलो फरमाइण वारो आहीं। وقال الملأ الذين كفروا من قومه لئن اتبعتم شعيبا إنكم إذا لخاسرون ऐं उन जी क़ौम जे काफ़िर सरदारनि चयो त जेकॾहिं तव्हां शुएब जे ताबे थियो त ज़रूर नुक़सान में रहंदो। فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين पोइ उन्हनि खे सख़्त ज़लज़ले पंहिंजे गिरफ़्त में अची वरितो। पोइ सुबुह जे वक़्तु उहे पंहिंजे घरनि में ऊंधा पयल रहिजी विया। الذين كذبوا شعيبا كأن لم يغنوا فيها الذين كذبوا شعيبا كانوا هم الخاسرين उहे जिन शुएब खे कूड़ो चयो, ईअं थी विया ॼण उन्हनि घरनि में पहिरियां रहिया ई न हुआ। शुएब खे कूड़ो चवण वारा ई नुक़सान खणण वारा थिया। فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالات ربي ونصحت لكم فكيف آسى على قوم كافرين पोइ शुएब उन्हनि खां मुंहुं फेरे छॾियो ऐं फरमायईं, ऐ मुंहिंजी क़ौम, बेशक मूं तव्हां खे पंहिंजे रब जा पैगाम पहुचाए छॾिया ऐं मूं तव्हांजी ख़ैर ख़्वाही कई, सो काफ़िर क़ौम ते मां कीअं दुख कयां। وما أرسلنا في قرية من نبي إلا أخذنا أهلها بالبأساء والضراء لعلهم يضرعون ऐं असां कंहिं ॻोठ में को नबी न मोकिलियो, पर असां उन जे रहण वारनि खे सख़्ती ऐं तकलीफ़ में पकड़ियो त जीअं उहे बादाइनि। ثم بدلنا مكان السيئة الحسنة حتى عفوا وقالوا قد مس آباءنا الضراء والسراء فأخذناهم بغتة وهم
لا يشعرون पोइ असां बदहाली जी जाइ ते खुशहाली बदिले छॾी एसि ताईं जो उहे तमामु वधी विया ऐं उहे चवण लॻा बेशक असांजे अब दादनि खे बि तकलीफ़ ऐं राहत पहुचंदी रही आहे पोइ असां उन्हनि खे ओचितो पकड़े वरितो ऐं इन्हनि खे उन जो कुझु इल्मु न हो ولو أن أهل القرى آمنوا واتقوا لفتحنا عليهم بركات من السماء والأرض ولكن كذبوا فأخذناهم بما كانوا يكسبون ऐं जेकॾहिं ॻोठनि वारा ईमान आणनि हा ऐं तक़वा अख़्तियार कनि हा पोइ ज़रूर असां इन्हनि ते आसमान ऐं ज़मीन मां बरकतूं खोले छॾियूं हा पर इन्हनि त कूड़ो चयो पोइ असां इन्हनि खे संदन अमलनि जे सबबु पकड़े वरितो أفأمن أهل القرى أن يأتيهم بأسنا بياتا وهم نائمون छा ॻोठनि वारा हिन ॻाल्हि खां बेखौफ़ थी विया जो उन्हनि ते असांजो अज़ाब राति जो अचे जॾहिं उहे सुम्ही रहिया हुजनि أوأمن أهل القرى أن يأتيهم بأسنا ضحى وهم يلعبون छा ॻोठनि वारा हिन ॻाल्हि खां बेखौफ़ आहिनि त इन्हनि ते असांजो अज़ाब ॾींहं जे वक़्तु अची वञे जॾहिं उहे रांदि में पयल हुजनि أفأمنوا مكر الله فلا يأمن مكر الله إلا القوم الخاسرون छा इहे अल्लाह जे ख़ुफ़िया तदबीर खां बेखौफ़ आहिनि पोइ अल्लाह जे ख़ुफ़िया तदबीर खां सिर्फ़ तबाह थियण वारा माण्हू ई बेखौफ़ थींदा आहिनि أولم يهد للذين يرثون الأرض من بعد أهلها أن لو نشاء أصبناهم بذنوبهم ونطبع على قلوبهم فهم لا يسمعون ऐं छा उहे माण्हू जेकी ज़मीन वारनि खां पोइ इन जा वारिस थिया उन्हनि खे हिन ॻाल्हि बि हिदायत न ॾिनी त जेकॾहिं असां चाहियूं त उन्हनि जे गुनाहनि जे सबबु इन्हनि खे पकड़ियूं ऐं असां इन्हनि जे दिलनि ते मोहर हणी छॾींदा आहियूं पोइ उहे कुझु नाहिनि ॿुधंदा تلك القرى نقص عليك من أنبائها ولقد جاءتهم رسلهم بالبينات فما كانوا ليؤمنوا بما كذبوا من قبل كذلك يطبع الله على قلوب الكافرين ही ॻोठ आहिनि जिन जा अहवाल असां तोखे ॿुधायूं था ऐं बेशक इन्हनि वटि इन्हनि जा रसूल रोशन दलील खणी आया पोइ इहे इन क़ाबिल न थिया जो इन ते ईमान खणी अचनि हा जंहिंखे पहिरियां कूड़ो चई चुका हुआ अल्लाह ईअं ई काफ़िरनि जे दिलनि ते मोहर लॻाए छॾींदो आहे وما وجدنا لأكثرهم من عهد وإن وجدنا أكثرهم لفاسقين ऐं असां इन्हनि जे घणनि माण्हुनि खे अहद पूरो कंदड़ न ॾिठो बेशक असां इन्हनि मां घणनि खे नाफ़रमान ई ॾिठो ثم بعثنا من بعدهم موسى بآياتنا إلى فرعون وملئه فظلموا بها فانظر كيف كان عاقبة المفسدين पोइ इन्हनि खां बाद असां मूसा खे पंहिंजी निशानियुनि सां गॾु फिरऔन ऐं संदन क़ौम जी तरफ़ मोकिलियो
पोइ उन्हनि हिननि निशाननि ते ज़्यादती कई पोइ ॾिसो फ़सादनि जो कहिड़ो अंजाम थियो وقال موسى يا فرعون إني رسول من رب العالمين ऐं मूसा फरमायो ऐ फ़िरऔन मां रब्बुल आलमीन जो रसूल आहियां حقيق على ألا أقول على الله إلا الحق قد جئتكم ببينة من ربكم فأرسل معي بني إسرائيل मुंहिंजे शान जे लाइक़ इहो ई आहे त अल्लाह जे बारे में सच खां सवाइ कुझु न चवां बेशक मां तव्हां समूरनि वटि तव्हांजे रब जे तरफ़ खां निशानी खणी आयो आहियां पोइ बनी इसराईल खे मूं सां गॾु वञण दे قال إن كنت جئت بآية فأت بها إن كنت من الصادقين चईं जेकॾहिं तूं का निशानी खणी आयो आहीं त उन खे पेश कर जेकॾहिं तूं सचो आहीं فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين पोइ मूसा पंहिंजी लठ फिटी कई त उहा यकदम हिकु ज़ाहिर वॾो नांग बणिजी वई ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين ऐं पंहिंजो हथ गिरेबान में विझी कढियाईं त उहो ॾिसंदड़नि जे साम्हूं चमकण लॻो قال الملأ من قوم فرعون إن هذا لساحر عليم फ़िरऔन जी क़ौम जे सरदारनि चयो बेशक ही त वॾे इल्म वारो जादूगर आहे يريد أن يخرجكم من أرضكم فماذا تأمرون ही तव्हांखे तव्हांजे मुल्क मां कढणु चाहे थो पोइ तव्हां छा मशवरो ॾियो था قالوا أرجه وأخاه وأرسل في المدائن حاشرين उन्हनि चयो त हिन खे ऐं संदसि भाउ खे कुझु मोहलत ॾे ऐं शहरनि में जमा करण वारनि खे मोकिले छॾ يأتوك بكل ساحر عليم इहे तो वटि हर इल्म वारे जादूगर खे वठी ईंदा وجاء السحرة فرعون قالوا إن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين ऐं पोइ जादूगर फ़िरऔन वटि आया त चवण लॻा जेकॾहिं असां ग़ालिब अची वियासूं त छा असांजे लाइ यकीनी तौर ते कोई इनाम हूंदो قال نعم وإنكم لمن المقربين फ़िरऔन चयो हाओ ऐं बेशक तव्हां त मुंहिंजे वेझनि माण्हुनि मंझां थी वेंदो قالوا يا موسى إما أن تلقي وإما أن نكون نحن الملقين जादूगरनि चयो ऐं मूसा या त तव्हां पंहिंजी लट उछलायो या असां कुझु उछलायूं था قال ألقوا فلما ألقوا سحروا أعين الناس واسترهبوهم وجاءوا بسحر عظيم चयाईं तव्हां ई उछलायो जॾहिं उन्हनि उछलायो त माण्हुनि जे अखियुनि ते जादू करे छॾियाऊं ऐं उन्हनि खे ख़ौफ़ ज़दा करे छॾियाऊं ऐं उहे तमामु वॾो जादू खणी आया وأوحينا إلى موسى أن ألق عصاك فإذا هي تلقف ما يأفكون
ऐं असां मूसा खे वही फरमाई त तूं पंहिंजी लठ फिटी कर। पोइ ओचितो उहा लठ इन्हनि जे हथरादू शयुनि खे ॻीहण लॻी। فوقع الحق وبطل ما كانوا يعملون पोइ हक़ साबित थी वियो ऐं जेको कुझु उहे करे रहिया हुआ सभु बातिल थी वियो। فغلبوا هنالك وانقلبوا صاغرين पोइ उहे उते ई मग़लूब थी विया ऐं ज़लील थी मोटिया। وألقي السحرة ساجدين ऐं जादूगर सजदे में किराया विया। قالوا آمنا برب العالمين उहे चवण लॻा असां सभिनी जहान जे रब ते ईमान आंदो। رب موسى وهارون जेको मूसा ऐं हारून जो रब आहे। قال فرعون آمنتم به قبل أن آذن لكم إن هذا لمكر مكرتموه في المدينة لتخرجوا منها أهلها فسوف تعلمون फिरौन चयो तव्हां इन ते ईमान आंदो हिन खां पहिरियां जो मां तव्हां खे इजाज़त ॾियां। ही त तमामु वॾो धोखो आहे जेको तव्हां हिन शहर में कयो आहे त जीअं तव्हां शहर जे माण्हुनि खे इन मां कढी छॾियो पोइ हाणे तव्हां खे ख़बर पवंदी। لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ثم لأصلبنكم أجمعين मां ज़रूर तव्हां जे हिक तरफ़ जा हथ ऐं ॿिए तरफ़ जा पेर वठींदुसि पोइ तव्हां सभिनी खे फांसी ॾेई छॾींदुसि। قالوا إنا إلى ربنا منقلبون जादूगर चवण लॻा बेशक असां पंहिंजे रब जी तरफ़ मोटण वारा आहियूं। وما تنقم منا إلا أن آمنا بآيات ربنا لما جاءتنا ربنا أفرغ علينا صبرا وتوفنا مسلمين ऐं तोखे असांजे तरफ़ खां इहा ई ॻाल्हि बुरी लॻी आहे त असां पंहिंजे रब जे निशाननि ते ईमान आंदो जॾहिं उहे असां वटि आयूं। ए असांजा रब असां ते सब्र लाह ऐं असांखे इस्लाम जी हालत में मौत अता कर। وقال الملأ من قوم فرعون أتذر موسى وقومه ليفسدوا في الأرض ويذرك وآلهتك قال سنقتل أبناءهم ونستحيي نساءهم وإنا فوقهم قاهرون ऐं फिरौन जी क़ौम जे सरदारनि चयो छा तूं मूसा ऐं हिन जी क़ौम खे इन करे छॾी ॾींदे त जीअं इहे ज़मीन में फ़साद फैलाइनि ऐं उहो मूसा तोखे ऐं तुंहिंजे मुक़रर कयल ख़ुदानि खे छॾे ॾे। फिरौन चयो हाणे असां इन्हनि जे पुटनि खे क़त्ल कंदासीं ऐं इन्हनि जी धीअरूं ज़िंदा रखंदासीं ऐं बेशक असां इन्हनि ते ग़ालिब आहियूं। قال موسى لقومه استعينوا بالله واصبروا إن الأرض لله يورثها من يشاء من عباده والعاقبة للمتقين मूसा पंहिंजी क़ौम खे फरमायो अल्लाह खां मदद घुरो ऐं सब्र कयो बेशक ज़मीन जो मालिक अल्लाह आहे
उहो पंहिंजे बाननि मां जंहिंखे चाहींदो आहे वारिस बणाए छॾींदो आहे ऐं चङो अंजाम परहेज़गारनि जे लाइ आहे। قالوا أوذينا من قبل أن تأتينا ومن بعد ما جئتنا قال عسى ربكم أن يهلك عدوكم ويستخلفكم في الأرض فينظر كيف تعملون। क़ौम फरमायो असांखे तुंहिंजे तशरीफ़ खणी अचण खां पहिरियां बि ऐं तशरीफ़ खणी अचण खां पोइ बि सताए वियो आहे। मूसा फरमायो अन क़रीब तव्हांजो रब तव्हांजे दुश्मननि खे हलाक करे छॾींदो ऐं तव्हांखे ज़मीन में जानशीन बणाए छॾींदो, पोइ हू ॾिसंदो त तव्हां कहिड़ा कम कयो था। ولقد أخذنا آل فرعون بالسنين ونقص من الثمرات لعلهم يذكرون। ऐं बेशक असां फिरऔन वारनि खे कई सालनि ताईं दुकार ऐं मेवनि जी घटिताई में गिरफ़्तार करे छॾियो त जीअं उहे नसीहत हासिल कनि। فإذا جاءتهم الحسنة قالوا لنا هذه وإن تصبهم سيئة يطيروا بموسى ومن معه ألا إنما طائرهم عند الله ولكن أكثرهم لا يعلمون। पोइ जॾहिं उन्हनि खे भलाई मिलंदी त चवंदा ही असांजे लाइ आहे ऐं जॾहिं बुराई पहुचंदी त उनखे मूसा ऐं उन जे साथियुनि जी नहूसत करार ॾींदा हुआ। ॿुधो, उन्हनि जी नहूसत अल्लाह वटि ई आहे, पर इन्हनि मां घणा नथा ॼाणनि। وقالوا مهما تأتنا به من آية لتسحرنا بها فما نحن لك بمؤمنين। ऐं फिरऔन वारनि चयो, ऐ मूसा, तूं असां ते जादू करण जे लाइ असां वटि कहिड़ियूं बि निशानियूं खणी अच, असां हरगिज़ तो ते ईमान आणण वारा न आहियूं। فأرسلنا عليهم الطوفان والجراد والقمل والضفادع والدم آيات مفصلات فاستكبروا وكانوا قوما مجرمين। पोइ असां उन्हनि ते तूफ़ान ऐं माकड़ ऐं खटमल या जूं ऐं ॾेदर ऐं रथ जो जुदा जुदा निशानियूं मोकिलियूं, पोइ इन्हनि तकबुर कयो ऐं इहा मुजरिम क़ौम हुई। ولما وقع عليهم الرجز قالوا يا موسى ادع لنا ربك بما عهد عندك لئن كشفت عنا الرجز لنؤمنن لك ولنرسلن معك بني إسرائيل। ऐं जॾहिं इन्हनि ते अज़ाब वाक़िअ थींदो हो त चवंदा हुआ, ऐ मूसा, असां जे लाइ पंहिंजे रब खां दुआ कर उन अहद जे सबब जेको उन जो तो वटि आहे। बेशक जेकॾहिं तूं असां खां अज़ाब टारे छॾींदे त असां ज़रूर तो ते ईमान आणींदासीं ऐं ज़रूर असां बनी इसराइल खे तो सां गॾु करे छॾींदासीं। فلما كشفنا عنهم الرجز إلى أجل هم بالغوه إذا هم ينكثون। पोइ जॾहिं असां उन्हनि खां उन मुदत ताईं अज़ाब टारे छॾींदा हुआसूं जंहिं ताईं हिननि खे पहुचणो हो, पोइ इहे यकदम पंहिंजो अहद तोड़े छॾींदा हुआ। فانتقمنا منهم فأغرقناهم في اليم بأنهم كذبوا بآياتنا وكانوا عنها غافلين। पोइ असां इन्हनि खां बदिलो वरितो जो उन्हनि खे दरिया में ॿोड़े छॾियोसीं
छो त इन्हनि असांजी आयतुनि खे कूड़ो चयो ऐं इन्हनि खां बिल्कुलु गाफ़िल रहिया। وأورثنا القوم الذين كانوا يستضعفون مشارق الأرض ومغاربها التي باركنا فيها وتمت كلمة ربك الحسنى على بني إسرائيل بما صبروا ودمرنا ما كان يصنع فرعون وقومه وما كانوا يعرشون ऐं असां उन क़ौम खे जंहिंखे दॿायो वियो हो उन ज़मीन जे ओभर ऐं ओलह पासनि जो मालिक बणाए छॾियो जंहिं में असां बरकत रखी हुई ऐं बनी इसराइल ते इन्हनि जे सब्र जे बदिले में तुंहिंजे रब जो चङो वाइदो पूरो थी वियो ऐं असां इहे सभु तामीरात बर्बाद करे छॾियूं जेकी फ़िरऔन ऐं उन जी क़ौम बणाईंदी हुई ऐं उहे इमारतूं जिन खे उहे बुलंद कंदा हुआ। وجاوزنا ببني إسرائيل البحر فأتوا على قوم يعكفون على أصنام لهم قالوا يا موسى اجعل لنا إلها كما لهم آلهة قال إنكم قوم تجهلون ऐं असां बनी इसराइल खे दरिया मां पार करे छॾियोसीं पोइ उन्हनि जो गुज़र हिकु अहिड़ी क़ौम वटां थियो जेको पंहिंजे बुतनि जे अॻियां झुकियो वेठा हुआ। बनी इसराइल चयो ऐ मूसा असांजे लाइ बि हिकु अहिड़ो ई ख़ुदा बणायो जीअं हिननि जे लाइ कई महबूद आहिनि। मूसा फरमायो तव्हां यकीनन जाहिल माण्हू आहियो। إن هؤلاء متبر ما هم فيه وباطل ما كانوا يعملون बेशक ही माण्हू जंहिं कम में पयल आहिनि इहो सभु बर्बाद थियण वारो आहे ऐं जेको कुझु ही करे रहिया आहिनि इहो सभु बातिल आहे। قال أغير الله أبغيكم إلها وهو فضلكم على العالمين मूसा फरमायो छा तव्हां जे लाइ अल्लाह खां सवाइ को ॿियो ख़ुदा तलाश कयां हालांकि उन तव्हां खे समूरे जहान वारनि ते फज़ीलत अता फरमाई आहे। وإذ أنجيناكم من آل فرعون يصومونكم سوء العذاب يقتلون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم ऐं यादि कयो जॾहिं असां तव्हां खे फ़िरऔन वारनि खां नजात ॾिनी जेकी तव्हां खे तमामु बुरी सज़ा ॾींदा हुआ तव्हां जे पुटनि खे क़त्ल कंदा हुआ ऐं तव्हां जे धीअरुनि खे ज़िंदा रखंदा हुआ ऐं इन में तव्हां जे रब जे तरफ़ खां वॾी आज़माइश हुई। وواعدنا موسى 30 ليلة وأتممناها ب10 فتم ميقات ربه 40 ليلة وقال موسى لأخيه هارون اخلفني في قومي وأصلح ولا تتبع سبيل المفسدين ऐं असां मूसा सां 30 रातियुनि जो वाइदो फरमायो ऐं इन्हनि में 10 रातियुनि जो इज़ाफ़ो करे पूरो करे छॾियो पोइ उन जे रब जो वाइदो 40 रातियुनि जो पूरो थी वियो। ऐं मूसा पंहिंजे भाउ हारून खे चयो तूं मुंहिंजी क़ौम में मुंहिंजो नाइब रहिजां ऐं इस्लाह कजां ऐं फ़सादियुनि जे रस्ते ते न हलजां। ولما جاء
موسى لميقاتنا وكلمه ربه قال رب أرني أنظر إليك قال لن تراني ولكن انظر إلى الجبل فإن استقر مكانه فسوف تراني فلما تجلى ربه للجبل جعله دكا وخر موسى صعقا فلما أفاق قال سبحانك تبت إليك وأنا أول المؤمنين ऐं जॾहिं मूसा असांजे वाइदे जे वक़्तु हाज़िर थियो ऐं संदसि रब उन सां कलाम फरमायो त उन अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब मूंखे पंहिंजो जलवो ॾेखार त जीअं मां तुंहिंजो दीदार कयां अल्लाह फरमायो तूं मूंखे हरगिज़ न ॾिसी सघंदे पर हिन जबल ॾांहुं निहार जेकॾहिं ही पंहिंजी जाइ ते बरक़रार रहियो त अनक़रीब तूं मूंखे ॾिसी वठंदे पोइ जॾहिं उन जे रब जबल ते पंहिंजो नूर चमकायो त उन खे ज़रा ज़रा करे छॾियईं ऐं मूसा बेहोश थी किरी पियो पोइ जॾहिं होश में आयो त अर्ज़ कयईं तूं पाक आहीं मूं तुंहिंजे तरफ़ ई रुजू कयो ऐं मां सभ खां पहिरियां मुसलमान आहियां قال يا موسى إني اصطفيتك على الناس برسالاتي وبكلامي فخذ ما آتيتك وكن من الشاكرين अल्लाह फरमायो ऐ मूसा मूं पंहिंजे रिसालतुनि ऐं पंहिंजे कलाम साण तोखे माण्हुनि ते मुंतखिब करे छॾियो पोइ जेको मूं तोखे अता कयो आहे उन खे वठ ऐं शुक्र करण वारनि मां थी वञ وكتبنا له في الألواح من كل شيء موعظة وتفصيلا لكل شيء فخذها بقوة وأمر قومك يأخذوا بأحسنها سأريكم دار الفاسقين ऐं असां उन जे लाइ तौरात जे तख़्तनि में हर शइ जी नसीहत ऐं हर शइ जो तफ़सील लिखी छॾियो ऐं फरमायो इन खे मज़बूतीअ सां पकड़ ऐं पंहिंजी क़ौम खे हुकुम ॾे त इहे उन जूं चङियूं ॻाल्हियूं अख़्तियार कनि अनक़रीब मां तव्हां खे नाफ़रमाननि जो घर ॾेखारींदुसि سأصرف عن آياتي الذين يتكبرون في الأرض بغير الحق وإن يروا كل آية لا يؤمنوا بها وإن يروا سبيل الرشد لا يتخذوه سبيلا وإن يروا سبيل الغي يتخذوه سبيلا ذلك بأنهم كذبوا بآياتنا وكانوا عنها غافلين ऐं मां पंहिंजे आयतुनि खां उन्हनि माण्हुनि खे फेरे छॾींदुसि जेकी ज़मीन में नाहक पंहिंजी वॾाई चाहिनि था ऐं जेकॾहिं इहे समूरियूं निशानियूं ॾिसनि पोइ बि इन्हनि ते ईमान न आणनि हा ऐं जेकॾहिं इहे हिदायत जी वाट ॾिसनि त उन खे पंहिंजो रस्तो नथा बणाइनि ऐं जेकॾहिं गुमराही जो रस्तो ॾिसी वठनि त उन खे पंहिंजो रस्तो बणाईंदा आहिनि ही हिन लाइ जो इन्हनि असांजी आयतुनि खे कूड़ो चयो ऐं इन्हनि खां गाफ़िल रहिया والذين كذبوا بآياتنا ولقاء الآخرة حبطت أعمالهم هل يجزون إلا ما كانوا يعملون ऐं जिन असांजी आयतुनि ऐं आख़िरत जी मुलाक़ात खे कूड़ो चयो पोइ उन्हनि जा समूरा अमल बर्बाद थिया इन्हनि खे संदन अमलनि जो ई बदिलो ॾिनो वेंदो واتخذ قوم موسى من بعده من حليهم عجلا جسدا له خوار
ألم يروا أنه لا يكلمهم ولا يهديهم سبيلا اتخذوه وكانوا ظالمين ऐं मूसा जे पुठियां हुन जी क़ौम पंहिंजी ज़ेवरनि मां हिकु बेजान गाबे खे ख़ुदा बणायो जंहिंजो गऊं जहिड़ो आवाज़ हो। छा इन्हनि उहो न ॾिठो त इहो गाबो इन्हनि सां न कलाम करे थो ऐं न इन्हनि खे का हिदायत ॾे थो। इन्हनि हिन खे ख़ुदा बणाए छॾियो ऐं इहे ज़ालिम हुआ। ولما سقط في أيديهم ورأوا أنهم قد ضلوا قالوا لئن لم يرحمنا ربنا ويغفر لنا لنكونن من الخاسرين ऐं जॾहिं पशेमान थिया ऐं सम्झी विया त इहे यकीनन गुमराह थी विया हुआ त चवण लॻा जेकॾहिं असांजे रब असां ते रहम न फरमायो ऐं असांजी मग़फ़िरत न फरमाई त असां ज़रूर तबाह थी वेंदासीं। ولما رجع موسى إلى قومه غضبان أسفا قال بئس ما خلفتموني من بعدي أعجلتم أمر ربكم وألقى الألواح وأخذ برأس أخيه يجره إليه قال ابن أم إن القوم استضعفوني وكادوا يقتلونني فلا تشمت بي الأعداء ولا تجعلني مع القوم الظالمين ऐं जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम जी तरफ़ तमामु घणो गम ऐं कावड़ में भरियल मोटिया त फरमायईं तव्हां मूंखां पोइ केॾो बुरो कमु कयो। छा तव्हां पंहिंजे रब जे हुकुम में जल्दी कई ऐं मूसा तख़्तियूं ज़मीन ते फिटी कयूं ऐं पंहिंजे भाउ जे मथे जा वार पकड़े पाण ॾांहुं छिकण लॻो। हारून चयो ए मुंहिंजी माउ जा पुट बेशक क़ौम मूंखे कमज़ोर सम्झो ऐं वेझो हो जो मूंखे मारिन हा पोइ तूं मूं ते दुश्मननि खे खिलण जो मौक़ो न ॾे ऐं मूंखे ज़ालिमनि साण न मिलाए। قال رب اغفر لي ولأخي وأدخلنا في رحمتك وأنت أرحم الراحمين अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजे भाउ खे बख़्श ऐं असांखे पंहिंजी रहमत में दाख़िल फरमाए ऐं तूं सभिनी रहम करण वारनि खां वधीक रहम करण वारो आहीं। إن الذين اتخذوا العجل سينالهم غضب من ربهم وذلة في الحياة الدنيا وكذلك نجزي المفترين बेशक इहे माण्हू जिन गाबे खे ख़ुदा बणायो अनकरीब इन्हनि खे दुनिया जी ज़िंदगी में संदन रब जो गज़ब ऐं ज़िल्लत पहुचंदी ऐं असां बोतान हणण वारनि खे अहिड़ो ई बदिलो ॾींदा आहियूं। والذين عملوا السيئات ثم تابوا من بعدها وآمنوا إن ربك من بعدها لغفور رحيم ऐं जिन माण्हुनि बुरा अमल कया पोइ उन खां बाद तौबा करे वरिती ऐं ईमान आंदाऊं त बेशक उन तौबा ऐं ईमान खां बाद तव्हांजो रब बख़्शण वारो महिरबान आहे। ولما سكت عن موسى الغضب أخذ الألواح وفي نسختها هدى ورحمة للذين هم لربهم يرهبون ऐं जॾहिं मूसा जी कावड़ घटि थी त उन तख़्तियूं खयूं ऐं उन जी तहरीर में हिदायत ऐं रहमत आहे इन्हनि जे लाइ जेकी पंहिंजे रब खां डिॼंदा आहिनि। واختار موسى قومه 70 رجلا لميقاتنا
فلما أخذتهم الرجفة قال رب لو شئت أهلكتهم من قبل وإياي أتهلكنا بما فعل السفهاء منا إن هي إلا فتنتك تضل بها من تشاء وتهدي من تشاء أنت ولينا فاغفر لنا وارحمنا وأنت خير الغافرين. ऐं मूसा असांजे वाइदे जे लाइ संदसि क़ौम मां 70 मर्द चूंडिया। पोइ जॾहिं इन्हनि खे ज़लज़ले पकड़ियो त मूसा अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, जेकॾहिं तूं चाही हां त पहिरियां ई इन्हनि खे ऐं मूंखे हलाक करे छॾी हां। छा तूं असांखे इन कम जे सबबु हलाक कंदे जेको असांजे बेअक़लनि कयो? ही त तुंहिंजे तरफ़ खां सिर्फ़ आज़माइश आहे, जंहिंजे ज़रिए तूं जंहिंखे चाहींदो आहीं गुमराह कंदो आहीं ऐं जंहिंखे चाहींदो आहीं हिदायत ॾींदो आहीं। तूं असांजो मौला आहीं, पोइ असांखे बख़्श ऐं असां ते रहम फरमाए, ऐं तूं सभिनी खां बहितर बख़्शण वारो आहीं। واكتب لنا في هذه الدنيا حسنة وفي الآخرة إنا هدنا إليك قال عذابي أصيب به من أشاء ورحمتي وسعت كل شيء فسأكتبها للذين يتقون ويؤتون الزكاة والذين هم بآياتنا يؤمنون. ऐं असांजे लाइ हिन दुनिया में ऐं आख़िरत में भलाई लिखी छॾ। बेशक असां तुंहिंजे ई तरफ़ रुजू कयो। फरमायाई, मां जंहिंखे चाहींदो आहियां पंहिंजो अज़ाब पहुचाईंदो आहियां ऐं मुंहिंजी रहमत हर शइ खे मुहीत आहे। पोइ अनकरीब मां पंहिंजी रहमत उन्हनि जे लाइ लिखी छॾींदुसि जेकी परहेज़गार आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं इहे असांजी आयतुनि ते ईमान आणींदा आहिनि। الذين يتبعون الرسول النبي الأمي الذي يجدونه مكتوبا عندهم في التوراة والإنجيل يأمرهم بالمعروف وينهاهم عن المنكر ويحل لهم الطيبات ويحرم عليهم الخبائث ويضع عنهم إصرهم والأغلال التي كانت عليهم فالذين آمنوا به وعزروه ونصروه واتبعوا النور الذي أنزل معه أولئك هم المفلحون. उहे जेकी उन रसूल जी पैरवी कनि जेके ग़ैब जूं ख़बरूं ॾियण वारा आहिनि, जेकी कंहिंखां पढ़ियल नाहिनि, जंहिंखे ही किताब वारा पाण वटि तौरेत ऐं इंजील में लिखियल ॾिसनि था, उहे इन्हनि खे नेकी जो हुकुम ॾियनि था ऐं इन्हनि खे बुराई खां मना कनि था ऐं इन्हनि जे लाइ पाक शयूं हलाल फरमाइनि था ऐं ख़राब शयूं इन्हनि ते हराम कनि था ऐं इन्हनि जे मथनि खां उहो ॿार ऐं ॻिचीअ जा ॻठ लाहिनि था जेकी इन्हनि जे मथां हुआ। पोइ इहे माण्हू जेकी इन नबीअ ते ईमान आणनि ऐं उन जी ताज़ीम कनि ऐं उन जी मदद कनि ऐं उन नूर जी पैरवी कनि जेको उन सां गॾु नाज़िल कयो वियो, त उहे ई माण्हू कामयाबी माणण वारा आहिनि। قل يا أيها الناس إني رسول الله إليكم جميعا الذي له ملك السماوات والأرض
لا إله إلا هو يحيي ويميت فآمنوا بالله ورسوله النبي الأمي الذي يؤمن بالله وكلماته واتبعوه لعلكم تهتدون. अवां फरमायो, ए इंसानो, मां तव्हां सभिनी जी तरफ़ अल्लाह जो रसूल आहियां, जंहिंजे वास्ते आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही आहे। उन खां सवाइ को बि ख़ुदा नाहे। उहो ई ज़िंदा कंदो आहे ऐं मारींदो आहे। पोइ ईमान आणियो अल्लाह ऐं उन जे रसूल ते जेकी नबी आहिनि, कंहिं खां पढ़ियल न आहिनि। अल्लाह ऐं उन जे सभिनी ॻाल्हियुनि ते ईमान आणनि था ऐं उन जी पैरवी कयो त जीअं तव्हां हिदायत माणियो। ومن قوم موسى أمة يهدون بالحق وبه يعدلون. ऐं मूसा जी क़ौम मां हिकु टोलो उहो आहे जेको हक़ जी राह ॿुधाईंदो आहे ऐं उन जे मुताबिक़ इंसाफ़ कंदो आहे। وقطعناهم 12 أسباطا أمما وأوحينا إلى موسى إذ استسقاه قومه أن اضرب بعصاك الحجر فانبجست منه 12 عينا قد علم كل أناس مشربهم وظللنا عليهم الغمام وأنزلنا عليهم المن والسلوى كلوا من طيبات ما رزقناكم وما ظلمونا ولكن كانوا أنفسهم يظلمون. ऐं असां इन्हनि खे 12 कबीलनि में तक़सीम करे जुदा जुदा जमात बणाए छॾियो। ऐं असां मूसा जी तरफ़ वही मोकिली जॾहिं संदसि खां क़ौम पाणी घुरियो त हिन पत्थर ते पंहिंजी लठ हण। पोइ उन मंझां 12 चश्मा जारी थी विया। हर टोले पंहिंजे पीअण वारी जॻह खे सुञाणे वरितो। ऐं असां इन्हनि ते ककरनि जी शाम कई ऐं उन्हनि ते मनो सलवा लाथो ऐं फरमायो, असां जूं ॾिनल पाक शयूं खाओ। ऐं उन्हनि असांजी नाफ़रमानी करे असांजो कुझु नुक़सान न कयो, पर पंहिंजे ई जानियुनि जो नुक़सान कंदा रहिया। وَإِذْ قِيلَ لَهُمُ اسْكُنُوا هَٰذِهِ الْقَرْيَةَ وَكُلُوا مِنْهَا حَيْثُ شِئْتُمْ وَقُولُوا حِطَّةٌ وَادْخُلُوا الْبَابَ سُجَّدًا نَغْفِرْ لَكُمْ خَطِيئَاتِكُمْ سَنَزِيدُ الْمُحْسِنِينَ. ऐं यादि करियो जॾहिं इन्हनि खे फरमायो वियो त हिन शहर में रहो ऐं हिन मां जेको वणेव खाओ ऐं हीअं चओ असांजी बख़्शिश थिए ऐं शहर जे दरवाज़े मां सजदो कंदे दाख़िल थी वञो। पोइ असां तव्हां जूं ख़ताऊं माफ़ करे छॾींदासीं ऐं नेकी करण वारनि खे अनक़रीब अञा वधीक अता कंदासीं। فبدل الذين ظلموا منهم قولا غير الذي قيل لهم فأرسلنا عليهم رجزا من السماء بما كانوا يظلمون. पोइ उन्हनि मां ज़ालिमनि जेका ॻाल्हि उन्हनि खे चई वई हुई उन खे ॿी ॻाल्हि सां बदिलाए छॾियो। सो असां इन्हनि ते आसमान तां अज़ाब मोकिलियो छो त इहे ज़ुल्म कंदा हुआ। واسألهم عن القرية التي كانت حاضرة البحر إذ يعدون في السبت إذ تأتيهم حيتانهم يوم سبتهم شرعا ويوم لا يسبتون لا تأتيهم كذلك نبلوهم بما كانوا يفسقون. ऐं इन्हनि खां उन ॻोठ जो हाल पुछो जेको दरिया जे किनारे ते हो,
जॾहिं उहे छंछर जे बारे में हद खां लंघण लॻा, छंछर जे ॾींहुं त मच्छियूं पाण ते ई तरंदियूं हुयूं, इन्हनि जे साम्हूं ईंदियूं हुयूं, ऐं जंहिं ॾींहुं छंछर न हूंदो हो उन ॾींहुं मच्छियूं न ईंदियूं हुयूं। अहिड़ी तरह असां इन्हनि जी नाफ़रमानी जे सबबु इन्हनि जी आज़माइश कंदा हुआसीं। وَإِذْ قَالَتْ أُمَّةٌ مِّنْهُمْ لِمَ تَعِظُونَ قَوْمًا اللَّهُ مُهْلِكُهُمْ أَوْ مُعَذِّبُهُمْ عَذَابًا شَدِيدًا قَالُوا مَعْذِرَةً إِلَى رَبِّكُمْ وَلَعَلَّهُمْ يَتَّقُونَ। ऐं जॾहिं इन्हनि मां हिकु टोले चयो, तव्हां उन्हनि माण्हुनि खे छो नसीहत कयो था जिन खे अल्लाह हलाक करण वारो आहे या उन्हनि खे सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे। इन्हनि चयो तव्हांजे रब जे दरबार में उज़र पेश करण जे लाइ, ऐं शायदि इहे डिॼनि। فَلَمَّا نَسُوا مَا ذُكِّرُوا بِهِ أَنجَيْنَا الَّذِينَ يَنْهَوْنَ عَنِ السُّوءِ وَأَخَذْنَا الَّذِينَ ظَلَمُوا بِعَذَابٍ بَئِيسٍ بِمَا كَانُوا يَفْسُقُونَ। पोइ जॾहिं उन्हनि इन नसीहत खे विसारे छॾियो जेका उन्हनि खे कई वई हुई, त असां बुराई खां मना करण वारनि खे नजात ॾिनी ऐं ज़ालिमनि खे इन्हनि जी नाफ़रमानी जे सबबु बुरे अज़ाब में गिरफ़्तार करे छॾियो। فَلَمَّا عَتَوْا عَمَّا نُهُوا عَنْهُ قُلْنَا لَهُمْ كُونُوا قِرَدَةً خَاسِئِينَ। पोइ जॾहिं इन्हनि मना जे हुकुम खां सरकशी कई त असां इन्हनि खे फरमायो थी वञो बांदर तड़ियल। وَإِذْ تَأَذَّنَ رَبُّكَ لَيَبْعَثَنَّ عَلَيْهِمْ إِلَى يَوْمِ الْقِيَامَةِ مَنْ يَسُومُهُمْ سُوءَ الْعَذَابِ إِنَّ رَبَّكَ لَسَرِيعُ الْعِقَابِ وَإِنَّهُ لَغَفُورٌ رَحِيمٌ। ऐं जॾहिं तव्हांजे रब ऐलान करे छॾियो त इहो ज़रूर क़यामत जे ॾींहं ताईं इन्हनि ते अहिड़नि खे मोकिलींदो रहंदो जेकी इन्हनि खे बुरो अज़ाब ॾींदा रहंदा। बेशक तुंहिंजो रब ज़रूर जल्द अज़ाब ॾियण वारो आहे ऐं बेशक उहो बख़्शण वारो महिरबान आहे। وَقَطَّعْنَاهُمْ فِي الْأَرْضِ أُمَمًا مِنْهُمُ الصَّالِحُونَ وَمِنْهُمْ دُونَ ذَلِكَ وَبَلَوْنَاهُمْ بِالْحَسَنَاتِ وَالسَّيِّئَاتِ لَعَلَّهُمْ يَرْجِعُونَ। ऐं असां इन्हनि खे ज़मीन में मुख़्तलिफ़ टोलनि में विरहाए छॾियो। उन्हनि में कुझु नेक आहिनि ऐं कुझु उन खां अलावा आहिनि, ऐं असां इन्हनि खे ख़ुशहालियुनि ऐं बदहालियुनि सां आज़मायो त जीअं इहे मोटी अचनि। فَخَلَفَ مِن بَعْدِهِمْ خَلْفٌ وَرِثُوا الْكِتَابَ يَأْخُذُونَ عَرَضَ هَذَا الْأَدْنَى وَيَقُولُونَ سَيُغْفَرُ لَنَا وَإِنْ يَأْتِهِمْ عَرَضٌ مِثْلُهُ يَأْخُذُوهُ أَلَمْ يُؤْخَذْ عَلَيْهِمْ مِيثَاقُ الْكِتَابِ أَلَّا يَقُولُوا عَلَى اللَّهِ إِلَّا الْحَقَّ وَدَرَسُوا مَا فِيهِ وَالدَّارُ الْآخِرَةُ خَيْرٌ لِلَّذِينَ يَتَّقُونَ أَفَلَا تَعْقِلُونَ۔ पोइ इन्हनि खां बाद अहिड़ा बुरा जानशीन आया जेके किताब जा वारिस थिया। उहे हिन दुनिया जो माल वठनि था ऐं चवनि था असांजी मग़फ़िरत कई वेंदी। हालांकि जेकॾहिं अहिड़ो ई माल इन्हनि वटि वधीक अची वञे त उन खे बि वठी छॾनि। छा किताब में इन्हनि खां ही अहद न वरितो वियो हो त अल्लाह जे बारे में हक़ ॻाल्हि खां सवाइ कुझु न चवंदा, ऐं उहे पढ़ी चुका आहिनि जेको हिन किताब में आहे
ऐं बेशक आख़िरत जो घर परहेज़गारनि जे लाइ बहितर आहे। पोइ छा तव्हांखे अक़ुल नाहे? والذين يمسكون بالكتاب وأقاموا الصلاة إنا لا نضيع أجر المصلحين। ऐं ये जेके किताब खे मज़बूती सां पकड़ींदा आहिनि ऐं उन्हनि नमाज़ क़ाइमु रखी, बेशक असां इस्लाह करण वारनि जो अजर ज़ाया नाहियूं कंदा। وإذ نتقنا الجبل فوقهم كأنه ظلة وظنوا أنه واقع بهم خذوا ما آتيناكم بقوة واذكروا ما فيه لعلكم تتقون۔ ऐं यादि करियो जॾहिं असां पहाड़ इन्हनि जे मथां बुलंद कयो, ॼण उहो शबर आहे, ऐं इन्हनि सम्झो त ही इन्हनि ते किरण ई वारो आहे। ऐं असां चयो जेको असां तव्हांखे ॾिनो आहे उनखे मज़बूती सां पकड़ियो, ऐं जेको कुझु इन में आहे उनखे यादि कयो त जीअं तव्हां परहेज़गार बणिजी वञो। وَإِذْ أَخَذَ رَبُّكَ مِنْ بَنِي آدَمَ مِنْ ظُهُورِهِمْ ذُرِّيَّتَهُمْ وَأَشْهَدَهُمْ عَلَى أَنفُسِهِمْ أَلَسْتُ بِرَبِّكُمْ قَالُوا بَلَى شَهِدْنَا أَنْ تَقُولُوا يَوْمَ الْقِيَامَةِ إِنَّا كُنَّا عَنْ هَذَا غَافِلِينَ۔ ऐं ए महबूब, यादि करियो जॾहिं तव्हांजे रब आदम जी औलाद जे पुठीअ मां उन्हनि जो नस्ल कढियो ऐं संदन पाण ते इन्हनि ते गवाह बणायो ऐं फरमायो छा मां तव्हांजो रब न आहियां? सभिनी चयो छो न, असां गवाही ॾिनी, इहो इन करे थियो त जीअं तव्हां क़यामत जे ॾींहुं ही न चओ त असांखे हिन जी ख़बर न हुई। أو تقولوا إنما أشرك آباؤنا من قبل وكنا ذرية من بعدهم أفتهلكنا بما فعل المبطلون۔ या ही चवण लॻो त शिरक त पहिरियां असांजे अबंदाननि कयो ऐं असां इन्हनि खां बाद इन्हनि जो औलाद थियासीं, पोइ छा तूं असांखे इन ते हलाक कंदे जेको बातिल वारनि कयो? وكذلك نفصل الآيات ولعلهم يرجعون۔ ऐं असां अहिड़ी तरह तफ़सील सां आयतूं बयान कंदा आहियूं ऐं हिन लाइ त इहे रुजू कनि। واتل عليهم نبأ الذي آتيناه آياتنا فانسلخ منها فأتبعه الشيطان فكان من الغاوين۔ ऐं ए महबूब, इन्हनि खे उन माण्हू जो हाल ॿुधाए जंहिंखे असां पंहिंजूं आयतूं अता कयूं, पोइ उहो उन्हनि खां साफ़ निकिरी वियो, पोइ शैतान उन जे पुठियां लॻी पियो, सो उहो माण्हू गुमराहनि मां थी वियो। ولو شئنا لرفعناه بها ولكنه أخلد إلى الأرض واتبع هواه فمثله كمثل الكلب إن تحمل عليه يلهث أو تتركه يلهث ذلك مثل القوم الذين كذبوا بآياتنا فاقصص القصص لعلهم يتفكرون۔ ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त आयतुनि जे सबबु इन खे बुलंद मर्तबे वारो कयूं हा, पर उहो त दुनिया जी तरफ़ माइल थी वियो ऐं पंहिंजी ख़्वाहिश जो ताबे थी वियो, सो उन जो हाल कुते वांगुरु आहे। तूं उन ते सख़्ती करीं त ज़बान कढे ऐं तूं उन खे छॾे ॾीं तॾहिं बि ज़बान कढे। ही उन्हनि माण्हुनि जो हाल आहे जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो
सो अव्हीं इहे वाक़िया बयान करियो त जीअं इहे गौर ऐं फिक्र कनि ساء مثلا القوم الذين كذبوا بآياتنا وأنفسهم كانوا يظلمون केॾो बुरो मिसाल आहे उन्हनि माण्हुनि जो जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो ऐं उहे पंहिंजे जानियुनि ते ई ज़ुल्म कंदा हुआ من يهد الله فهو المهتدي ومن يضلل فأولئك هم الخاسرون जंहिंखे अल्लाह हिदायत ॾे त उहो ई हिदायत वारो हूंदो आहे ऐं जिन खे अल्लाह गुमराह करे छॾे पोइ उहे ई नुक़सान खणण वारा आहिनि ولقد ذرأنا لجهنم كثيرا من الجن والإنس لهم قلوب لا يفقهون بها ولهم أعين لا يبصرون بها ولهم آذان لا يسمعون بها أولئك كالأنعام بل هم أضل أولئك هم الغافلون ऐं बेशक असां जहन्नम जे लाइ केतिरा ई जिन ऐं इंसान पैदा कया आहिनि उन्हनि जा अहिड़ा दिल आहिनि जिन जे ज़रिए उहे सम्झनि नथा ऐं उन्हनि जूं अहिड़ियूं अखियूं आहिनि जिन सां उहे ॾिसनि नथा ऐं उन्हनि जा अहिड़ा कन आहिनि जिन जे ज़रिए उहे ॿुधनि नथा ही माण्हू जानवरनि वांगुरु आहिनि बल्कि इन्हनि खां बि वधीक भटकियल इहे ई माण्हू ग़फ़लत में पयल आहिनि وَلِلَّهِ الْأَسْمَاءُ الْحُسْنَى فَادْعُوهُ بِهَا وَذَرُوا الَّذِينَ يُلْحِدُونَ فِي أَسْمَائِهِ سَيُجْزَوْنَ مَا كَانُوا يَعْمَلُونَ ऐं घणा सुहिणा नाला अल्लाह जा ई आहिनि पोइ उनखे उन्हनि नालनि सां पुकारियो ऐं उन्हनि माण्हुनि खे छॾे ॾियो जेकी उन जे नालनि में हक़ खां परे थियनि था अनक़रीब उन्हनि खे संदन अमलनि जो बदिलो ॾिनो वेंदो وَمِمَّنْ خَلَقْنَا أُمَّةٌ يَهْدُونَ بِالْحَقِّ وَبِهِ يَعْدِلُونَ ऐं असांजी मख़लूक मां हिकु अहिड़ो टोलो आहे जेको हक़ जी हिदायत ॾींदो आहे ऐं उन जे मुताबिक़ इंसाफ़ कंदा आहिनि وَالَّذِينَ كَذَّبُوا بِآيَاتِنَا سَنَسْتَدْرِجُهُم مِّنْ حَيْثُ لَا يَعْلَمُونَ ऐं जिन असांजी आयतुनि खे कूड़ो चयो पोइ अनक़रीब असां उन्हनि खे आहिस्ते आहिस्ते अज़ाब जी तरफ़ वठी वेंदासीं जितां खां उन्हनि खे ख़बर बि न हूंदी وَأُمْلِي لَهُمْ إِنَّ كَيْدِي مَتِينٌ ऐं मां उन्हनि खे डर ॾींदुसि बेशक मुंहिंजी मख़फ़ी तदबीर घणी मज़बूत आहे أَوَلَمْ يَتَفَكَّرُوا مَا بِصَاحِبِهِم مِّن جِنَّةٍ إِنْ هُوَ إِلَّا نَذِيرٌ مُبِينٌ छा उहे गौर ऐं फ़िक्र नथा कनि त उन्हनि जे साथीअ सां जुनून जो को तालुक़ नाहे उहो त साफ़ डिॼारींदड़ आहे أَوَلَمْ يَنظُرُوا فِي مَلَكُوتِ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ وَمَا خَلَقَ اللَّهُ مِن شَيْءٍ وَأَنْ عَسَىٰ أَن يَكُونَ قَدِ اقْتَرَبَ أَجَلُهُمْ فَبِأَيِّ حَدِيثٍ بَعْدَهُ يُؤْمِنُونَ छा उन्हनि आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही ऐं जेका जेका शइ अल्लाह पैदा कई आहे इन में गौर न कयो ऐं हिन ॻाल्हि में त शायदि उन्हनि जी मुद्दत वेझो अची वई हुजे पोइ हिन क़ुर खां बाद बि कहिड़ी ॻाल्हि ते ईमान आणींदा من يضلل الله فلا هادي له
ويذرهم في طغيانهم يعمهون जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को बि वाट ॾेखारण वारो नाहे ऐं हू इन्हनि खे छॾे ॾे थो त पंहिंजी सरकशी में भटकंदा रहनि يسألونك عن الساعة أيان مرساها قل إنما علمها عند ربي لا يجليها لوقتها إلا هو ثقلت في السماوات والأرض لا تأتيكم إلا بغتة يسألونك كأنك حفي عنها قل إنما علمها عند الله ولكن أكثر الناس لا يعلمون अव्हां खां क़यामत जे बारे में सुवाल कनि था त उन जे क़ाइम थियण जो वक़्तु कॾहिं आहे अव्हां फरमायो इन जो इल्मु त मुंहिंजे रब वटि आहे उनखे उहो ई संदसि वक़्त ते ज़ाहिर कंदो उहा आसमाननि ऐं ज़मीननि में ॻरी लॻी रही आहे तव्हां ते इहो ओचितो ई अची वेंदी अव्हां खां ईअं पुछनि था ॼण अव्हां इन जे ख़ूब तहक़ीक़ करे चुका आहियो अव्हां फरमायो इन जो इल्मु त अल्लाह वटि ई आहे पर घणा माण्हू ॼाणनि नथा قل لا أملك لنفسي نفعا ولا ضرا إلا ما شاء الله ولو كنت أعلم الغيب لاستكثرت من الخير وما مسني السوء إن أنا إلا نذير وبشير لقوم يؤمنون अव्हां फरमायो मां पंहिंजी जान जे नफ़े ऐं नुक़सान जो पाण मालिक न आहियां पर जेको अल्लाह चाहे ऐं जेकॾहिं मां ग़ैब ॼाणे वठां हां त मां तमामु घणी भलाई जमा करे वठां हां ऐं मूंखे का बुराई न पहुचे हां मां त ईमान वारनि खे सिर्फ़ डप ऐं ख़ुशख़बरी ॿुधाइण वारो आहियां هو الذي خلقكم من نفس واحدة وجعل منها زوجها ليسكن إليها فلما تغشاها حملت حملا خفيفا فمرت به فلما أثقلت دعوى الله ربهما لئن آتيتنا صالحا لنكونن من الشاكرين उहो ई आहे जंहिं तव्हां खे हिकु जान मां पैदा कयो ऐं उन्हीअ मां संदसि ज़ाल बणाई त जीअं उन सां सुकून हासिल करे पोइ जॾहिं मर्द उन औरत ते छांइजी वियो त उनखे हिकु हल्के वज़न जो हमल थी वियो पोइ उहा इन खे खणी हलंदी रही पोइ जॾहिं हमल जो वज़न वधी वियो त ॿई पंहिंजे रब खां दुआ करण लॻा जेकॾहिं तूं असांखे सही सालिम ॿार अता करीं त असां यकीनन शुक्र गुज़ार थींदासीं فلما آتاهما صالحا جعلا له شركاء فيما آتاهما فتعالى الله عما يشركون पोइ जॾहिं उन हिननि खे सही सालिम ॿार अता कयो त इन्हनि जी अता में शरीक ठाहे छॾिया पोइ अल्लाह इन्हनि जे शिरक खां बुलंद ऐं आला आहे أيشركون ما لا يخلق شيئا وهم يخلقون छा हू उनखे अल्लाह जो शरीक ठाहिनि था जेको का बि शइ नथो पैदा करे सघे ऐं ख़ुदि उन्हनि खे बणायो वञे थो ولا يستطيعون لهم نصرا ولا أنفسهم ينصرون ऐं न इहे इन्हनि जी का मदद करण जी ताक़त रखनि था
ऐं न पंहिंजी जान जी मदद करे सघनि था। وإن تدعوهم إلى الهدى لا يتبعوكم سواء عليكم أدعوتموهم أم أنتم صامتون ऐं जेकॾहिं तूं हिननि खे रहनुमाई करण जे लाइ सॾीं त तुंहिंजे पुठियां न ईंदा, तो ते बराबरि आहे त तूं इन्हनि खे पुकारीं या तूं ख़ामोश रहीं। إن الذين تدعون من دون الله عباد أمثالكم فادعوهم فليستجيبوا لكم إن كنتم صادقين बेशक उहे जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ पूॼो था उहे तव्हां वांगुरु बाना आहिनि। पोइ तव्हां इन्हनि खे सॼो, पोइ जेकॾहिं तव्हां सचा आहियो त इन्हनि खे घुर्जे त उहे तव्हां खे जवाब ॾियनि। ألهم أرجل يمشون بها أم لهم أيدي يبطشون بها أم لهم أعين يبصرون بها أم لهم آذان يسمعون بها قل ادعوا شركاءكم ثم كيدون فلا تنظرون छा उन्हनि जा पेर आहिनि जिन सां उहे हलनि था, या उन्हनि जा हथ आहिनि जिन सां उहे पकड़नि था, या उन्हनि जूं अखियूं आहिनि जिन सां उहे ॾिसनि था, या इन्हनि जा कन आहिनि जिन सां उहे ॿुधनि था। अव्हां फरमायो त पंहिंजे शरीकनि खे सॼो, पोइ मुंहिंजे मथां पंहिंजो दाव हलायो ऐं मूंखे मोहलत न ॾियो। إن وليي الله الذي نزل الكتاب وهو يتولى الصالحين बेशक मुंहिंजो मददगार अल्लाह आहे जंहिं किताब लाथो ऐं उहो नेकनि जी मदद कंदो आहे। والذين تدعون من دونه لا يستطيعون نصركم ولا أنفسهم ينصرون ऐं अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां इबादत कंदा आहियो उहे तव्हां जी मदद करण जी ताक़त नथा रखनि ऐं न ई उहे पंहिंजी मदद करे सघनि था। وإن تدعوهم إلى الهدى لا يسمعوا وتراهم ينظرون إليك وهم لا يبصرون ऐं जेकॾहिं तव्हां इन्हनि खे रहनुमाई करण जे लाइ सॼो त उहे न ॿुधंदा ऐं तव्हां उन्हनि खे ॾिसो त ईअं लॻंदो जो उहे तव्हां न ॾिसी रहिया आहिनि, हालांकि इन्हनि खे कुझु ॾिसण नथो अचे। خذ العفو وأمر بالعرف وأعرض عن الجاهلين ए हबीब, मुआफ़ करण अख्तियार कर ऐं भलाई जो हुकुम दे ऐं जाहिलनि खां मुंहुं मोड़। وإما ينزغنك من الشيطان نزغ فاستعذ بالله إنه سميع عليم ऐं ए ॿुधंदड़, जेकॾहिं शैतान जी तरफ़ खां को वसवसो तोखे उभारे त यकदम अल्लाह जी पनाह घुर, बेशक उहो ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। إن الذين اتقوا إذا مسهم طائف من الشيطان تذكروا فإذا هم مبصرون बेशक परहेज़गारनि खे जॾहिं शैतान जे तरफ़ खां को ख़्यालु ईंदो आहे त उहे ख़ुदा जो हुकुम यादि कंदा आहिनि, पोइ उन ई वक़्तु उन्हनि जूं अखियूं खुली वेंदियूं आहिनि। وإخوانهم يمدونهم في الغي ثم لا يقصرون ऐं उहे जेकी शैताननि जा भाउर आहिनि, शैतान उन्हनि खे गुमराही में शिकींदा आहिनि, पोइ उहे घटिताई नाहिनि कंदा। وإذا لم تأتهم بآية
قالوا لولا اجتبيتها قل إنما أتبع ما يوحى إلي من ربي هذا بصائر من ربكم وهدى ورحمة لقوم يؤمنون. اے حبیب جڏهن اوهان انهن وٽ نشاني न आणींदा आहियो त चवंदा आहिनि त तव्हां पंहिंजे तरफ़ां ई छो न ठाही. अव्हां फरमायो त मां त उन्ही जी पैरवी कंदो आहियां जेका मुंहिंजे तरफ़ मुंहिंजे रब जे तरफ़ां वही मोकिली वेंदी आहे. ही तव्हांजे रब जे तरफ़ खां अखियूं खोलींदड़ दलील आहिनि ऐं मुसलमाननि जे लाइ हिदायत ऐं रहमत आहे. وَإِذَا قُرِئَ الْقُرْآنُ فَاسْتَمِعُوا لَهُ وَأَنصِتُوا لَعَلَّكُمْ تُرْحَمُونَ. ऐं जॾहिं क़ुर पढ़ियो वञे त उन खे गौर सां ॿुधो ऐं ख़ामोश रहो त जीअं तव्हां ते रहम कयो वञे. واذكر ربك في نفسك تضرعا وخيفة ودون الجهر من القول بالغدو والآصال ولا تكن من الغافلين. ऐं पंहिंजे रब खे पंहिंजे दिल में यादि कयो बादाईंदे ऐं डिॼंदे ऐं ॾाढियां खां कुझु घटि आवाज़ में सुबुह ऐं शाम ऐं गाफ़िलनि मां न थिजां. إن الذين عند ربك لا يستكبرون عن عبادته ويسبحونه وله يسجدون. बेशक उहे जेके तुंहिंजे रब वटि आहिनि उहे उन जी इबादत खां तकबर नथा कनि ऐं उन जी पाकी बयान कंदा आहिनि ऐं उन खे सजदो कंदा आहिनि. بسم الله الرحمن الرحيم. अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे. يسألونك عن الأنفال قل الأنفال لله والرسول فاتقوا الله وأصلحوا ذات بينكم وأطيعوا الله ورسوله إن كنتم مؤمنين. ए महबूब तव्हां खां गनीमतुनि जे माल जे बारे में पुछनि था. अव्हां फरमायो गनीमतुनि जे माल जो मालिक अल्लाह ऐं रसूल आहे. सो अल्लाह खां डिॼंदा रहो ऐं हिक ॿिए सां पाण में सुलह सफ़ाई सां रहो ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जो चयो मञियो जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो. إنما المؤمنون الذين إذا ذكر الله وجلت قلوبهم وإذا تليت عليهم آياته زادتهم إيمانا وعلى ربهم يتوكلون. ईमान वारा उहे ई आहिनि त जॾहिं अल्लाह खे यादि कयो वञे उन्हनि जूं दिलियूं डिॼी वेंदियूं आहिनि ऐं जॾहिं उन्हनि ते उन जूं आयतूं पढ़ी वेंदियूं आहिनि त उन्हनि जे ईमान में इज़ाफ़ो थी वेंदो आहे ऐं उहे पंहिंजे रब ते ई भरोसो कंदा आहिनि. الذين يقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون. उहे जेकी नमाज़ पढ़ंदा आहिनि ऐं असांजे ॾिनल रोज़ीअ मां असांजी वाट में ख़र्च कंदा आहिनि. أولئك هم المؤمنون حقا لهم درجات عند ربهم ومغفرة ورزق كريم. से ई सच्चा मुसलमान आहिनि. इन्हनि जे लाइ संदन रब वटि दर्जा ऐं बख़्शिश ऐं इज़त वारी रोज़ी आहे.
كما أخرجك ربك من بيتك بالحق وإن فريقا من المؤمنين لكارهون जीअं तव्हां खे तव्हांजे रब तव्हांजे घर खां सच सां गॾु ॿाहिरि आंदो ऐं बेशक मुसलमाननि जो हिकु टोलो इन ते ख़ुशि न हो يجادلونك في الحق بعدما تبين كأنما يساقون إلى الموت وهم ينظرون ही सची ॻाल्हि जे बारे में हिन जे ज़ाहिर थियण खां पोइ तव्हां सां झगड़ो कंदा हुआ ॼण त इन्हनि खे अखियुनि ॾिठे मौत जी तरफ़ हकलियो वञे पियो وَإِذْ يَعِدُكُمُ اللَّهُ إِحْدَى الطَّائِفَتَيْنِ أَنَّهَا لَكُمْ وَتَوَدُّونَ أَنَّ غَيْرَ ذَاتِ الشَّوْكَةِ تَكُونُ لَكُمْ وَيُرِيدُ اللَّهُ أَن يُحِقَّ الْحَقَّ بِكَلِمَاتِهِ وَيَقْطَعَ دَابِرَ الْكَافِرِينَ ऐं यादि कयो जॾहिं अल्लाह तव्हां सां वाइदो कयो त उन्हनि ॿिन्ही टोलनि मां हिकिड़ो तव्हां लाइ आहे ऐं तव्हां ही थे चाहियो त तव्हां खे उहो मिले जंहिंमें कंडे जेतिरो बि डपु न हुजे ऐं अल्लाह ही पे चाहियो त पंहिंजे कलाम सां सच खे सच करे ॾेखारे ऐं काफ़िरनि जी पाड़ पटे छॾे لِيُحِقَّ الْحَقَّ وَيُبْطِلَ الْبَاطِلَ وَلَوْ كَرِهَ الْمُجْرِمُونَ त जीअं सच खे सच करे ॾेखारे ऐं कूड़ खे कूड़ करे ॾेखारे भले खणी मुजरिम नापसंद कनि إِذْ تَسْتَغِيثُونَ رَبَّكُمْ فَاسْتَجَابَ لَكُمْ أَنِّي مُمِدُّكُمْ بِأَلْفٍ مِّنَ الْمَلَائِكَةِ مُرْدِفِينَ यादि कयो जॾहिं तव्हां पंहिंजे रब खे पुकारींदा हुयो त उन तव्हांजी पुकार ॿुधी वरिती त मां 1000 क़तार करे अचण वारनि मलाइकनि सां गॾु तव्हांजी मदद करण वारो आहियां وَمَا جَعَلَهُ اللَّهُ إِلَّا بُشْرَى وَلِتَطْمَئِنَّ بِهِ قُلُوبُكُمْ وَمَا النَّصْرُ إِلَّا مِنْ عِندِ اللَّهِ إِنَّ اللَّهَ عَزِيزٌ حَكِيمٌ ऐं अल्लाह उन खे ख़ुशख़बरी जे लाइ बणायो ऐं हिन लाइ जो तव्हां जूं दिलियूं सुकून वारियूं थी वञनि ऐं मदद सिर्फ़ अल्लाह जे ई तरफ़ खां थींदी आहे बेशक अल्लाह ग़लबे वारो हिकमत वारो आहे إِذْ يُغَشِّيكُمُ النُّعَاسَ أَمَنَةً مِّنْهُ وَيُنَزِّلُ عَلَيْكُم مِّنَ السَّمَاءِ مَاءً لِيُطَهِّرَكُم بِهِ وَيُذْهِبَ عَنكُمْ رِجْزَ الشَّيْطَانِ وَلِيَرْبِطَ عَلَى قُلُوبِكُمْ وَيُثَبِّتَ بِهِ الْأَقْدَامَ यादि कयो जॾहिं उन पंहिंजे तरफ़ खां तव्हांजे सुकून जे लाइ तव्हां ते निंड जा झूटा विझी छॾिया ऐं तव्हां ते आसमान मां पाणी लाथाई त जीअं उन जे ज़रिए हू तव्हां खे पाक करे छॾे ऐं तव्हां खां शैतान जी नापाकी खे परे करे छॾे ऐं तव्हांजी दिलुनि खे मज़बूत करे छॾे ऐं इन सां तव्हांजा पेर ॼमाए छॾे إِذْ يُوحِي رَبُّكَ إِلَى الْمَلَائِكَةِ أَنِّي مَعَكُمْ فَثَبِّتُوا الَّذِينَ آمَنُوا سَأُلْقِي فِي قُلُوبِ الَّذِينَ كَفَرُوا الرُّعْبَ فَاضْرِبُوا فَوْقَ الْأَعْنَاقِ وَاضْرِبُوا مِنْهُمْ كُلَّ بَنَانٍ यादि कर ए महबूब जॾहिं अव्हांजे रब मलाइकनि ॾांहुं वही मोकिली त मां तव्हां सां गॾु आहियां तव्हां मुसलमाननि खे साबित कदम रखो
अन क़रीब मां काफ़िरनि जे दिलनि में रोब विझंदुसि, पोइ तव्हां काफ़िरनि जे कंधनि मथां धकु हणो ऐं इन्हनि जे हिक हिक संध ते धकु हणो। ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاقق الله ورسوله فإن الله شديد العقاب। ही अज़ाब इन करे थियो जो इन्हनि अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कई, ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कंदो त बेशक अल्लाह सख़्त सज़ा ॾियण वारो आहे। ذلكم فذوقوه وأن للكافرين عذاب النار। ही सज़ा आहे सो उन जो मज़ो चखो, ऐं इन सां गॾु ही बि ॼाणियो त काफ़िरनि जे लाइ बाहि जो अज़ाब आहे। يا أيها الذين آمنوا إذا لقيتم الذين كفروا زحفا فلا تولوهم الأدبار। ए ईमान वारो, जॾहिं काफ़िरनि जे लश्कर सां तव्हांजो मुक़ाबिलो थिए त इन्हनि खां पुठी न फेरियो। ومن يولهم يومئذ دبره إلا متحرفا لقتال أو متحيزا إلى فئة فقد باء بغضب من الله ومأواه جهنم وبئس المصير। ऐं जेको हुन ॾींहुं वेड़ में हुनरमंदी जो मुज़ाहिरो कंदे या पंहिंजे लश्कर सां मिलण खां अलावा कंहिं ॿी सूरत में इन्हनि खे पुठी ॾेखारींदो, पोइ उहो अल्लाह जे कहर जो हक़दार थींदो ऐं उन जो ठिकाणो जहन्नम आहे, ऐं उहा वॾी ख़राब मोटण जी जाइ आहे। فلم تقتلوهم ولكن الله قتلهم وما رميت إذ رميت ولكن الله رمى وليبلي المؤمنين منه بلاء حسنا إن الله سميع عليم। पोइ तव्हां उन्हनि खे क़त्ल न कयो, बल्कि अल्लाह इन्हनि खे क़त्ल कयो। ऐं ए हबीब, जॾहिं तव्हां ख़ाक उछलाई त तव्हां न उछलाई हुई, बल्कि अल्लाह उछलाई हुई। ऐं हिन करे त मुसलमाननि खे पंहिंजे तरफ़ खां सुठो तोहफ़ो अता करे, बेशक अल्लाह ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे। ذلكم وأن الله موهن كيد الكافرين। ही हक़ आहे ऐं ही त अल्लाह काफ़िरनि जी साज़िश खे कमज़ोर करण वारो आहे। إن تستفتحوا فقد جاءكم الفتح وإن تنتهوا فهو خير لكم وإن تعودوا نعد ولن تغني عنكم فئتكم شيئا ولو كثرت وأن الله مع المؤمنين۔ ए काफ़िरो, जॾहिं तव्हां फ़ैसिलो था घुरो त ही फ़ैसिलो तव्हां ते अची चुको, ऐं जेकॾहिं मुड़ी वञो त इहो तव्हां जे लाइ भलो आहे, ऐं जेकॾहिं तव्हां वरी उहो ई कंदो पोइ असां बि वरी इहो ई कंदासीं, ऐं तव्हांजो टोलो तव्हां खे को फ़ाइदो न ॾींदो, जेतोणीकि तमामु घणो हुजे ऐं वधीक ई त अल्लाह मुसलमाननि सां गॾु आहे। يا أيها الذين آمنوا
أطيعوا الله ورسوله ولا تولوا عنه وأنتم تسمعون. ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल जी इताअत कंदा करियो ऐं ॿुधी करे उन खां मुंहुं न फेरियो. ولا تكونوا كالذين قالوا سمعنا وهم لا يسمعون. ऐं उन्हनि माण्हुनि वांगुरु न थिजो जिन चयो असां ॿुधी वरितो हालांकि उहे नथा ॿुधनि. إن شر الدواب عند الله الصم البكم الذين لا يعقلون. बेशक समूरनि जानवरनि में बदतरीन अल्लाह वटि उहे आहिनि जेके बोड़ा गूंगा आहिनि जिन खे अकुल नाहे. ولو علم الله فيهم خيرا لأسمعهم ولو أسمعهم لتولوا وهم معرضون. ऐं जेकॾहिं अल्लाह इन्हनि में का भलाई ॼाणे हा त इन्हनि खे ॿुधाए छॾे हा ऐं जेकॾहिं इन्हनि खे ॿुधाए छॾे हा तॾहिं बि उहे मुंहुं मोड़े फिरी वञनि हा. يا أيها الذين آمنوا استجيبوا لله وللرسول إذا دعاكم لما يحييكم واعلموا أن الله يحول بين المرء وقلبه وأنه إليه تحشرون. ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल जी दरबार में हाज़िर थी वञो जॾहिं हू तव्हां खे उन शइ जे लाइ घुराए जेका तव्हां खे ज़िंदगी बख़्शींदी आहे ऐं ॼाणे वठो त अल्लाह जो हुकुम माण्हू ऐं उन जे दिलि जे विच में हाइल थी वेंदो आहे ऐं ही त उन्हीअ जी तरफ़ तव्हां खे उथारियो वेंदो. واتقوا فتنة لا تصيبن الذين ظلموا منكم خاصة واعلموا أن الله شديد العقاب. ऐं उन फितने खां डिॼंदा रहो जेको हरगिज़ तव्हां मां ख़ासि ज़ालिमनि खे ई न पहुचंदो ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे. واذكروا إذ أنتم قليل مستضعفون في الأرض تخافون أن يتخطفكم الناس فآواكم وأيدكم بنصره ورزقكم من الطيبات لعلكم تشكرون. यादि कयो जॾहिं तव्हां ज़मीन में थोरा हुयो, दबियल हुयो, तव्हां डिॼंदा हुयो त मतां माण्हू तव्हां खे झटे खणी न वञनि. पोइ अल्लाह तव्हां खे जाइ ॾिनी ऐं पंहिंजी मदद सां तव्हां खे मज़बूत कयई ऐं तव्हां खे पाकीज़ा शयुनि जी रोज़ी ॾिनाई त मन तव्हां अहसान मञो. يا أيها الذين آمنوا لا تخونوا الله والرسول وتخونوا أماناتكم وأنتم تعلمون. ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल सां दगा न करियो ऐं न ॼाणी वाणी पंहिंजे अमानतुनि में ख़यानत करियो. واعلموا أنما أموالكم وأولادكم فتنة وأن الله عنده أجر عظيم. ऐं ॼाणे वठो त तव्हांजो माल ऐं तव्हांजो औलाद हिकु इम्तिहान आहे ऐं ही त अल्लाह वटि वॾो सवाब आहे. يا أيها الذين آمنوا
إن تتقوا الله يجعل لكم فرقانا ويكفر عنكم سيئاتكم ويغفر لكم والله ذو الفضل العظيم. ए ईमान वारो, जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼंदो त तव्हां खे हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु करण वारो नूर अता करे छॾींदो ऐं तव्हांजा गुनाह मिटाए छॾींदो ऐं तव्हांजी बख़्शिश करे छॾींदो ऐं अल्लाह वॾे फज़ल वारो आहे. وَإِذْ يَمْكُرُ بِكَ الَّذِينَ كَفَرُوا لِيُثْبِتُوكَ أَوْ يَقْتُلُوكَ أَوْ يُخْرِجُوكَ وَيَمْكُرُونَ وَيَمْكُرُ اللَّهُ وَاللَّهُ خَيْرُ الْمَاكِرِينَ. ए महबूब, याद कर जॾहिं काफ़िरनि तुंहिंजे ख़िलाफ़ साज़िश कई त तोखे बंदि कनि या तोखे शहीद कनि या तोखे ॿाहिरि कढी छॾनि ऐं हू पंहिंजूं साज़िशूं करे रहिया हुआ ऐं अल्लाह पंहिंजी खुफ़िया तदबीर फरमाए रहियो हो ऐं अल्लाह सभिनी खां बहितर खुफ़िया तदबीर फरमाइण वारो आहे. وَإِذَا تُتْلَى عَلَيْهِمْ آيَاتُنَا قَالُوا قَدْ سَمِعْنَا لَوْ نَشَاءُ لَقُلْنَا مِثْلَ هَذَا إِنْ هَذَا إِلَّا أَسَاطِيرُ الْأَوَّلِينَ. ऐं जॾहिं उन्हनि जे अॻियां असांजी आयतुनि जी तिलावत कई वेंदी आहे त चवंदा आहिनि, बेशक असां ॿुधी वरितो. जेकॾहिं असां चाहियूं हा त अहिड़ो कलाम असां बि चऊं हा. ही सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जा किस्सा आहिनि. وَإِذْ قَالُوا اللَّهُمَّ إِن كَانَ هَذَا هُوَ الْحَقَّ مِنْ عِندِكَ فَأَمْطِرْ عَلَيْنَا حِجَارَةً مِنَ السَّمَاءِ أَوْ ائْتِنَا بِعَذَابٍ أَلِيمٍ. ऐं जॾहिं उन्हनि चयो, ए अल्लाह, जेकॾहिं ही क़ुरान ई तुंहिंजे तरफ़ खां हक़ आहे त असां ते आसमान मां पत्थर वसाए या को दर्दनाक अज़ाब असां ते आण. وَمَا كَانَ اللَّهُ لِيُعَذِّبَهُمْ وَأَنْتَ فِيهِمْ وَمَا كَانَ اللَّهُ مُعَذِّبَهُمْ وَهُمْ يَسْتَغْفِرُونَ. ऐं अल्लाह जो ही शान नाहे त उन्हनि खे अज़ाब ॾे जेसि ताईं ए हबीब अव्हां इन्हनि में तशरीफ़ फरमा हुजो. ऐं अल्लाह इन्हनि खे अज़ाब ॾियण वारो नाहे जॾहिं त इहे बख़्शिश घुरी रहिया आहिनि. وَمَا لَهُمْ أَلَّا يُعَذِّبَهُمُ اللَّهُ وَهُمْ يَصُدُّونَ عَنِ الْمَسْجِدِ الْحَرَامِ وَمَا كَانُوا أَوْلِيَاءَهُ إِنْ أَوْلِيَاؤُهُ إِلَّا الْمُتَّقُونَ وَلَكِنَّ أَكْثَرَهُمْ لَا يَعْلَمُونَ. ऐं इन्हनि खे छा थियो आहे जो अल्लाह इन्हनि खे अज़ाब न ॾे, हालांकि उहे मस्जिद हराम खां रोके रहिया आहिनि ऐं ही उन जा अहल ई न आहिनि. इन जा अहल त परहेज़गार ई आहिनि, पर इन्हनि में घणा ॼाणनि नथा. وَمَا كَانَ صَلَاتُهُمْ عِندَ الْبَيْتِ إِلَّا مُكَاءً وَتَصْدِيَةً فَذُوقُوا الْعَذَابَ بِمَا كُنْتُمْ تَكْفُرُونَ. ऐं बैतुल्लाह वटि उन्हनि जी नमाज़ सिर्फ़ सीटियूं वॼाइण ऐं ताड़ी वॼाइण ई हुई. पोइ पंहिंजे कुफर जे बदिले अज़ाब जो मज़ो चखो. إِنَّ الَّذِينَ كَفَرُوا يُنْفِقُونَ أَمْوَالَهُمْ لِيَصُدُّوا عَنْ سَبِيلِ اللَّهِ فَسَيُنْفِقُونَهَا ثُمَّ تَكُونُ عَلَيْهِمْ حَسْرَةً ثُمَّ يُغْلَبُونَ
والذين كفروا إلى جهنم يحشرون बेशक काफ़िर पंहिंजो माल हिन लाइ ख़र्च कंदा आहिनि त अल्लाह जी वाट खां रोकिन, पोइ हाणे माल ख़र्च कंदा सो उहो ई माल इन्हनि ते हैरत ऐं पशेमानी जो सबबु बणजंदो। पोइ मग़लूब कया वेंदा ऐं काफ़िरनि खे जहन्नम न हलायो वेंदो। ليميز الله الخبيث من الطيب ويجعل الخبيث بعضه على بعض فيركمه جميعا فيجعله في جهنم أولئك هم الخاسرون हिन लाइ त अल्लाह पलीत खे पाक खां जुदा करे छॾे ऐं पलीतनि खे हिक ॿिए जे मथां करे सभिनी खे ढेर बणाए जहन्नम में विझी छॾे। उहे ई नुक़सान माण वारा आहिनि। قل للذين كفروا إن ينتهوا يغفر لهم ما قد سلف وإن يعودوا فقد مضت سنة الأولين अवां काफ़रनि खे फरमायो त जेकॾहिं हू मुड़ी विया त जेको पहिरियां गुज़री चुको उहो उन्हनि खे माफ़ कयो वेंदो, ऐं जेकॾहिं उहे ॿीहर लड़ाई कंदा त अॻूणनि माण्हुनि जो तरीक़ो गुज़री चुको। وقاتلوهم حتى لا تكون فتنة ويكون الدين كله لله فإن انتهوا فإن الله بما يعملون بصير ऐं इन्हनि सां विढ़ो एसि ताईं जो को फ़साद बाक़ी न रहे ऐं सॼो दीन अल्लाह जो ई थी वञे। पोइ जेकॾहिं उहे मुड़ी वञनि त अल्लाह इन्हनि जा कम ॾिसी रहियो आहे। وَإِن تَوَلَّوْا فَاعْلَمُوا أَنَّ اللَّهَ مَوْلَاكُمْ نِعْمَ الْمَوْلَى وَنِعْمَ النَّصِيرُ ऐं जेकॾहिं ही मुंहुं फेरिन त ॼाणे वठो त अल्लाह तव्हांजो मददगार आहे। कहिड़ो न चङो मौला ऐं कहिड़ो न चङो मददगार आहे।